जय सेवालाल। सोलापूर जिल्हा समस्त बंजारा बांधवेन एक विनंती करू छू की सोलापूर जिल्हामा अबेन बंजारा समाज मेळावा कनाई होतो कोनी, ज्येष्ठ मंडळी विचार लिदानी हम एक बंजारा मेळावेर आयोजन करण्याचा 17 फेब्रुवारी सेवालाल जयंती निमित्त। तरी म से गोर बंजारा बांधवेन एक नम्रपणे आवाहन करू छू की ये मेळावान भव्य मोठो आपणो गोर बंजारा समाज सहभागी होणू आणि बंजारा यशस्वी करेन हमेन पाठबळ व आशीर्वाद देणू, ही हमार नम्र विनंती छ। आणि मेळावान आपण विनंती पर गोर समाजेर मोठमोठ पुढारी आणि आमदार आवाळ छ, होमाय आपण यवतमाळरो तुषार भाऊ राठोड छ, तेलंगणारो आमदार बाबूराव राठोड छ, कर्नाटकेरो आमदार नामदेव भाऊ राठोड छ, आपण तसेच आपण ये मेळावान छे का आपण समाजेमा जे थोर महाराज छ, वो महाराजो की सभा मोठ्या प्रमाणात आरो छ, माई जुगनू महाराज छ, धनसिंग महाराज छ आणि किसन भाऊ धावजी राठोड जे आपण राष्ट्रीय बंजारा परिषद अध्यक्ष छ, उंदरो बी सहभाग ये मेळावा मेळावा छ। आणि बंजारा समाजेरो जे आपण संत कन मानाचा सेवालाल महाराजेर ओर आशीर्वादेती आपण जे सेवालाल जयंती गेजे वर्षेती शासकीय जयंती शासनाने जाहीर कीदो, वो जयंती मनारा छा, वो जयंती निमित्त एक समाज एकदा येणू, एकदा भणू, एकदा विचार मांडणू, एरवासी आपण मेळावा लेर छा। समाजेरी अडी अडचणी काई छ, ये समाजेर अडी अडचणी एकदा बेसरे सुटायची। कारण इतर समाज जो मेळावा लेन आपली अडचणी समस्या सोडवरोच, जो आपणो बी समाज आपली समस्या सोडवणू, एरवास मेळावा लेर नियोजन करमेले छा। तरी 17 फेब्रुवारी पूर्ण जिल्हामा गोर बांधवेन म आवाहन करू छू की मुळेगाव तांडे येथे आदानी ई मेळावा कोई यशस्वी केवलिये, ई मेळावा फक्त विजय राठोड किंवा मुळेगाव तांडेरो छे तर पूर्ण गोर बंजारारो मेळावा छ। कारण म से गोर बंजारा भावेन आवाहन करू छू की ये मेळावान तम भरभरून प्रतिसाद देणू आणि एकच आपण गोर बंजारारो एकच नारा बोलो बंजारा की आपण बंजारा बाहेर शब्देला आपण जागणू, ही मार नम्रपणे आपण से गोर बांधवेन विनंती छ। जय सेवालाल। सेवा भाया रे नामेती वजा माथाळी नंगारा। हे भिया, सेवा भाया रे नामेती वजा माथाळी नंगारा।